कमेंट करके बताओ, है ना जी? संगवारी हो, हमला थोड़ा सा लेट हो गया, ओखर बर हमला माफ़ी दू। काबर ते संगवारी हो, मैं ह ना उड़ीद दाल दरवा के लाए रहूँ, तो ना संगी ह खुनत पसीनत रहिस हे। आज गुरुवार भी है संगवारी हो, तो सब्जी उब्जी लाए रहूँ ना, ओला अंदर करत रहिस हे, तेखर सेती। तो संगवारी हो, जितना जल्दी हो सके आप मन ह जुड़ो, हमन ह दे आ गे हन दोनों झन। कौन? दोनों झन? कौन डाले थे? हाँ। बीड़ी आज गाँव बीड़ी हरियाणा में बीड़ी राजेश में गिर गई ना? घर से हमर गे रिहिस नहीं, जिसने तार हरे। अच्छा करे फटवान तो मने को कड़क लगा। हाँ। तो संगवारी हो, ममता साहू जुड़ के, राधे राधे भैया भाभी। तो ममता बहन, बहुत बहुत स्वागत है आपके। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे बहन बता से जी मॉडल। आज के हरे जी, बेरी हेलौना गाँव में। तो संगवारी हो, जल्दी जल्दी कमेंट करो, कौन कौन जुड़त होते। लेना भाई, तीन पैसे ले फंस के मैं आ जाऊंगा। तो संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़ो भाई। विजय शर्मा, राधे राधे भैया जी, भाभी मेरे, राधे राधे भाई विजय शर्मा। अब बता भाई विजय भाई, किसे हस? तो जल्दी जल्दी जुड़ो संगवारी हो। अब कल जर पहुँचो भाई पांडादाह, किसे जी? संगवारी हो, सब पहुँचो कल जर पांडादाह। रथ यात्रा है भगवान जगन्नाथ के, भव्य रथ यात्रा निकलथे संगवारी हो। पूरा इतना भीड़, इतना भीड़, नहीं तो पूछो मत। तो संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़ो। विजय शर्मा, सब ठीक है भैया। अउ पानी वानी गिरत हे कि नहीं गिरत हे तुम्हार डाहन जी? विजय शर्मा भाई, पानी वानी गिरत हे कि नहीं गिरत हे तुम्हार डाहन? सीजी मॉडल, ममता साहू। लेट क्यों हुआ भैया? तो मैं बताया हूँ ना, लेट एखर सेती हूँ भाई, काबर कि मैं आज गे रहूँ बाजार, मतलब बाजार गे रहूँ नहीं, वही तरफ से बाजार करते हुए आऊँ, मैं काम में गे रहूँ था। अउ उड़ीद दाल भी लाए रहूँ, तो उड़ीद दाल ला दादू के मम्मी ह पुनीत पसीने से सब्जी ला रखिस हे। अभी तो साइड में बैठ के मोबाइल चलाते भाई, ये दे, है नी? तो का है, ओकर से थोड़ा सा लेट हो गया हमन ला, तो ओकर बर माफी दू, माफी दू मन, तुमन सब झन। ठीक है संगवारी, ममता साहू, सब सुबह गिरा था पानी, अभी नहीं गिर रहा है भैया। ओके बहन ममता, बहुत बहुत धन्यवाद बताए ता। हमर डाहन तो सुबह नहीं गिरे, सुबह एक कनी गिरिस हे मोर काम जाए के टाइम में। मोर काम जाए के टाइम में एक कनी गिरिस हे, अउ अभी तो नहीं गिरत हे। अउ संगवारी हो तो तुम्हार दीदी भाभी मन ला लग गे मोर हाथ से, एक कनी मोला लग जाथे संगवारी हो, इसे, एदे, ऐसे करनी, एदे, एदे, तेखरे बर लग जाथे संगवारी हो। एदे। देखे हो संगवारी हो, है नी? जानबूझ के लगवाथे। कोई बात नहीं, कभी कभी होता है भैया। हाँ भाई विजय शर्मा भाई, सपोर्ट करो भाई, सपोर्ट यार। सपोर्ट के मतलब ये कहत हो कि मतलब सपोर्ट के मतलब का कहत हो जी? फॉलो करो, लाइक करो। नहीं, ये मन तो सब फॉलो लाइक कर चुके हैं। सपोर्ट के मतलब ये बोला था, मतलब देर से जुड़े हो, ओखर ले आप मन ह जो रुके हो, वो सपोर्ट बोलत में है। कैसे जी? वो सपोर्ट बोलत में है आप मन से। चंद्रमा यादव, गुड इवनिंग, गुड इवनिंग भाई चंद्रमा यादव, चंद्रमा यादव न्यू। दीपक, हाय ममता साहू, ममता साहू भाभी आज बहुत सुंदर दिख रही। अरे देख जी, देख जी, आज भाभी बहुत सुंदर दिख रही है, कहते हैं, अरे कॉम्प्लीमेंट मिल गया भाई, संगू को कॉम्प्लीमेंट मिल गया। हल, धन्यवाद बोल देना जी। धन्यवाद बहन, जो आप मोला सुंदर बोले हो। ममता बहन धन्यवाद। पूजा यादव, भाभी खाना बना लिए? खाना 7 बजे। नहीं, अभी नहीं बना। 7 बजे चालू होथे बहन हमारे यहाँ खाना बनाए के। इति बार रखे करे से। ए दे बने। उती बले मैं अच्छा दिखता हूँ, उती बले ते अच्छा दिखते हैं। हाँ, संग इति बने दिखत हे। का बने दिखत हे, बोकू का तो। संगवारी हो। मैं अब कैसे लगा था बताओ। कौन गांव से हो दीदी, कहाँ के बात? खैरागढ़ जिला से हन भाई। का है? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो। हाँ। अमित कुमार झा आबे थिरकी। I love you बाबू, I love you भाभी। जमीन आपसे शादी करना चाहता हूँ, 1000 बच्चा। आकाश किशन। हाइड टू चैनल, भागो यहाँ से तुम। पूजा यादव, मस्त दिख रहे हो भाभी, कहत हे। हितेश कुमार, खैरागढ़ में कहाँ से हो? हितेश कुमार भाई, तो खैरागढ़ में हमन हा बांकासरा गाँव। बांकासरा गाँव से हन भाई। हाँ। ममता साहू, सुबह क्या सब्जी बनाई थी भाभी? सुबह बनाए रहे हूँ बहन मैं हा, का बनाए रहे हूँ? भाटा, आलू, चना। अदौरी बड़ी। हाँ, चार ठो भाटा, मिक्स। आलू, चना, अदौरी, बड़ी, चार चीज मिक्स करके बना रहे सबसे। खा के हस ओ दाई। का के हस ओ दाई? नीलकंठ देवांगन, कहाँ के हस ओ दाई, कहत हे। तो नीलकंठ भैया, हमन ह खैरागढ़ जिला से हन हमन। अउ विपिन यादव का बोलत हे? चलो, ते हट। रुक, अरे दूसरा करत हते। वही चला करे हूँ का? नहीं, विपिन वही करे ना? वही चला तो करे हूँ, लगिस हे। नहीं, नीलकंठ यादव, हट, रहन दे। जय देवांगन, जय महाजन। हितेश कुमार, जय देवांगन, जय देवांगन, जय महाजन। कंचन साहू, क्या सब्जी बनाबे दी? तो अभी का सब्जी बनाबे जी? भिंडी। भिंडी के भुंजिया। सीजी करिश्मा, करिश्मा बहन, बहुत बहुत स्वागत है। जय जोहार भैया दीदी। करिश्मा बहन, बहुत बहुत स्वागत है आपके। सेवक राम साहू, हेलो भाभी जी, कैसे हो? बढ़िया हन भैया। बाबू ला आंगनबाड़ी दिखाओ दे। ठीक है भाई विजय भाई, बहुत बहुत धन्यवाद यार आपके। और आंगनबाड़ी नहीं जी, मतलब बड़े स्कूल भेजे के जरूरत है। हाँ, आंगनबाड़ी वाले मन ला तो इसने वो पढ़ा देथे। आंगनबाड़ी वाले मन ला इसने पढ़ा देथे करके आ जाथे। पढ़ा देथे घर। मतलब ना बड़ी स्कूल भेजे के जरूरत है। सुरेश आप मन से ललिता। बात करके मस्त लगथे दिन में। ठीक है बहन, धन्यवाद। सुरेश, ठीक है भाई, धन्यवाद। कहाँ जात हो रे? छोटा बाबू दादू क्या कर, टीवी देखत, जा दिखा दे। ए ले। आ जा बेटा, दादू। संगवारी हो, टीवी देखत हे मोर दादू। ओकर तीन झन संगी आहे। न्यू न्यू कंटेंट वीडियो बनाए करो जी, कंटेंट वीडियो बनाए करो जी, और मज़ा आ जाएगा। हाँ भैया, ठीक है। हरीश वर्मा, हेलो, जय जोहार भैया। पकड़। जय जोहार भाई हरीश। न्यू न्यू कंटेंट वीडियो बनाए करो जी और मज़ा आ जाएगा। हाँ हाँ भाई, मशरूम बॉय। करिश्मा बहन, कल ज़्यादा नेटवर्क इशू होवत रहिस हे दी। सागर भैया, विनोद भैया आए रहिस हे। हैं? विनोद भाई भी आए रहिस हे? अरे यार। हमी मन कट गे रहे। हमी मन कट गे रहे मतलब। हरीश वर्मा, कहाँ कर रहे हो दी? तो हमन हा करत हवन, हमन हा लाइव में बात करत हन भाई हरीश वर्मा। रूपेश्वरी वट्टी, हेलो भाभी, कैसे हो? अच्छा है जी, तो भाभी इंदु वर्मा, फैमिली ब्लॉग है, फैमिली ब्लॉग डाला करो। फैमिली फैमिली मतलब अतने झन तो हन जी। अतने झन जी, हमन तीन झन हन। इंदु वर्मा। आपका वीडियो शूट करके एडिट में कितना समय लग जाता है कुमार भाई को? आपको वीडियो शूट करके एडिट में कितना समय लग जाता है? मैं यहाँ अपन वीडियो शूट ला करथों, सुबह उठथों 5 बजे, 1 घंटा लगाथों, ओकर बाद सीधा अपलोडिंग कर देथों 6 बजे। ललिता कुमार भाई। चौधरी का कहते हैं? हितेश कुमार, एक झन लड़की हे का भैया शादी करे बर ओ तरफ? हितेश भाई, शादी वादी वाले तो पता नहीं यार। हमन का है, अब हमन खुद शादीशुदा रहना, तो ये सब मैटर से थोड़ा से बाहर रहथन हमन। सीजी कृष्णा। करिश्मा हाय करके भेजे रहिस। अच्छा। अच्छा। सिन्हा जी ब्लॉग्स, जय जोहार भाई सिन्हा जी भाई। सागर साहू ब्लॉग्स, हेलो ब्रो। अरे मेरे भाई सागर। जय जोहार भैया। जय जोहार भाई, जय जोहार मेरे सागर भाई। और कैसे चलत हे आपके घर के काम? हाँ बताओ। कंप्लीट हो चुके, पूजा हो चुके है सुबह। आज पूजा हो गई का भैया? तो सुबह तो डालिस ना, रानी बहन तो डाली रही सुबह। भैया डाले हे अपन में। अच्छा, हाँ। ममता साहू, विनोद भैया भिलाई। भिलाई परी से का भैया? विनोद भैया भिलाई पर से का? मासूम साहू। हाय भैया, तो हाय बहन साहू। सिन्हा जी ब्लॉग्स बोलो गा, सब बढ़िया भाई सिन्हा भाई। ममता साहू, रानी सागर भैया भी जुड़े हैं। जुड़े हैं, सागर भैया जुड़े हैं, ममता साहू बहन। जुड़े हैं हमारे भाई सागर भाई। एसडी मार्को, हेलो दीदी, जय जोहार। संगवारी जितना झन सब जुड़े हो, सागर भाई ला, कौशिक, जय। सागर भाई ला हेलो कर दो भाई, जितना झन जुड़े हो, जे जे व्यूअर हो, कैसे जे जो पसंद करते हो सागर भाई। पारख दास। रितु कौशिक, जय जोहार भैया। जय राम। करिश्मा। करिश्मा गोल। सब यूट्यूबर मन लाइव चलाया करे ना, मोला अच्छा लगथे, कहाथे करिश्मा। रोमन एम्पायर, मुस्कान साहू, आप मन के ब्लॉग और रील बहुत अच्छा लगथे भैया। बहुत बहुत धन्यवाद मुस्कान साहू, बहुत अच्छा लगिस आप मन ह जो कमेंट करे था। सिन्हा जी ब्लॉग्स, मैं भी लाइव में आऊँ का? आना भाई, सिन्हा भाई, आना जी। बहुत दिन बाद दर्शन। बहुत दिन बाद दर्शन। हितेश कुमार भैया, वीडियो एडिटिंग कैसे करथो, बताओ ना। VN app से करथो भाई। हितेश कुमार, VN app से करथो भाई। बहुत दिन बाद दर्शन, करिश्मा गोल आर्मी। सागर भैया, आपको लाइव आकर देखकर अच्छा लगा। करिश्मा बहन खुश हो गए भाई, सागर भाई। बहुत झन खुश होथे भैया, आप मन ला वीडियो में देखना चाहत हे, मतलब लाइव वीडियो। लाइव काबर नहीं आ सके, पूछथे हमन ला कैसे जी? हाँ, रानी सागर भैया मन है, रानी सागर भाई बहनी मन का भाई से क्या? सागर भैया, आप लोग भी लाइव आया करो ना, कहाथे। ओदे भैया, आप ला लाइव आए ला बोलथे ममता बहन। हाँ, बहुत इंतजार करथे भैया आप मन के लाइव आए बर मन। आए करो भाई, तो मन के सबो झन आहू जी लाइव में, कहाथे सिन्हा जी ब्लॉग। सिन्हा जी ब्लॉग, सबो झन आहू जी लाइव में। जान जानी। जान जानी। एसबी मार्को, आप कहाँ से हो दी? तो खैरागढ़ जिला से हन एसबी मार्को। करिश्मा बोलत, हाँ भैया। मयंक नायक जी, मनिहारी वाला। जिंदगी में आप कुछ भी मत करना, सिर्फ मैडम को बहुत खुश रखना, कहाथे। हाँ भाई, धन्यवाद भाई। ठीक है, संतोषी साहू, जय जोहार भाभी। भैया। जय जोहार, जय जोहार संतोषी। चंद्र प्रकाश कश्यप, राम राम भैया जी। राम राम भाई चंद्र प्रकाश। जय जोहार भैया। जय जोहार, आपका फेवरेट जुड़ा हुआ है भाई चंद्र प्रकाश कश्यप भाई। रानी सागर, हमर सागर भाई। पूरा देखथो। हमर सागर भाई जुड़े हुए हैं, तो ओकरो बर दो शब्द लिख दो भाई, हमर भाई चंद्र प्रकाश कश्यप, लाइक डन। विक्की यादव, संतोषी साहू, का करत हो भैया भाभी? तो बहन, आपसे हमन लाइव में बात करत हन। सिन्हा जी ब्लॉग्स, भाई पिन करना, भाई पिन करना। एला बोलत हो इंस्टाग्राम आईडी का। अच्छा। या फिर ओकर फेसबुक। चुम्मन लाल CG 24, राधे राधे गा। रमेश यादव, हाय। चंद्र प्रकाश कश्यप, सागर भैया का कमेंट नहीं आ रहा है। सागर भैया का कमेंट अभी कुछ देर पहले आइस हे, आप मन उतना समय नहीं जुड़े रहो। रोयल संजय मलिक, करिश्मा, सागर भैया, ते रिप्लाई काबर नहीं देथस कहाथे। इंडियन जाट, भैया भाभी मेरी भी शादी करा दो। इंडियन जाट भाई, ओखर लिए तोला खुद जाके शादी करे लगही, हमन का कराबो भाई। संतोषी साहू, भैया भाभी डायलॉग मारो ना कहाथे। डायलॉग कोई चीज पे एकदम ही हो गए बहन, बहुत झन मन ह बोरियसा गे होही। बोरियस हो जाथे त। ते जाके ना इंस्टाग्राम में देख लेबे बहन, मोर रिक्वेस्ट है तोला, ठीक है बहन। APL T20, Ram Ram भाई सारे, राम राम भाई। डी कुमार यादव, कहाँ के हरो भैया भाभी हो? तो हमन खैरागढ़ जिला से हरन। एसके गजपाल, अरे मेरे भाई, अरे मेरे भाई एसके भाई, बड़े भैया ला, अरे भाई। जय जोहार भैया, जय जोहार भाई, मेरे छोटे भाई सागर एसके। भैया, एसके गजपाल भैया, हाँ। आप मन ला प्रणाम है हमारे तरफ से। बहुत बहुत धन्यवाद भाई, तुमन जो हमर लाइव में भैया, हमर बर सौभाग्य के बात है, कैसे जी? हाँ। हमर बर सौभाग्य के बात है भाई कि भाई मन जुड़त है। हम सोच नहीं सकत रहेन, कैसे जी? एसबी मार्को, रायपुर से कितना दूर है खैरागढ़? हाँ, तो रायपुर से 100 किलोमीटर दूर है ना जी खैरागढ़? हाँ। हाँ, संतोषी साहू, एक बार ना भैया भाभी कहाथे, रिक्वेस्ट करथे जी संतोषी साहू हा। चल ठीक है, एक बार बोल देता हूँ बहन, अब आप बोलत हो तो। और बाकी झन मन जेला पसंद भी, तेमन कान मुंद लू भाई, कैसे जी? है ना जी, ये सिर्फ संतोषी बहन के लिए रे, तो बाकी झन मन अपन कान मुंद लू। तो ठीक है, फिर मैं बोलत हूँ, दादू के मम्मी वो काय हो? चाय बना दे वो। अभी चाय पत्ती नहीं है वो। तो ठीक है संतोषी बहन, ये सिर्फ आपके लिए रहिस हे, और बाकी झन मन अगर बोरियत लग रहिस होही तो मन माफी दू भाई मोला, कइसे जी? हाँ। तो नायक जी, मोर डहार ले लाइक होगे संगवारी हो, ज्यादा से ज्यादा लाइक करा। करिश्मा बहन, एसके भैया, एसके भैया, तोरो वीडियो भी मस्त हे कहात हे। हाँ, तो भाई, हमर भाई मन के वीडियो कैसे मस्त नहीं रही। आ कहीं दूर चले जाए, हम आ कहीं दूर चले जाए। अरे भाई, का नाम है? ममता साहू, तनु और उसके गजपाल, गजपाल भैया। हाँ, हाँ, हाँ। हाँ, सही, तनु सही। ओकर छोटे बहन हाँ, है। छोटे बहन है हमार बहन, मतलब। हाँ। रितु कौशिक दीदी, आप कितना पढ़ाई किए हो, बता दीजिए। बीएससी। बीएससी कंप्लीट कर चुके संगवारी हो है। एसके गजपाल, सुनो भैया, एक गाना गा देव, दोनों कोई गाते। भैया, एसके गजपाल भैया, इतना भी डिमांड मत रख के हमला आए भी नहीं गाना वाना गाए। सुरेश ललिता, मस्त मस्त लगथे कहा। संतोषी साहू, thank you भैया। भाभी धन, स्वागत है बहन, स्वागत है आपके हमारे लाइव वीडियो में। और विनीत पाल, हीरा बेटे कहात हे। करिश्मा, अच्छा लगथे मोला दीदी, भैया दीदी। अच्छा हाँ, एसके गजपाल भाई, आप ला बोलत हे करिश्मा बहन है कि अच्छा लगथे भैया दीदी मन के वीडियो ऐसे करके। कौन गाँव हरे भैया तुम्हार गाँव कहाँ? हमन खैरागढ़ से 13 किलोमीटर दूर है हमार गाँव है भाई। विजय शर्मा, मेरे जवाब दो, मैं सुन रहा हूँ। हाँ भाई विजय भाई, हमू मन देखत हन आपके कमेंट ला। सब्सक्राइब करो ना गा कहत हे। सिन्हा जी ब्लॉग्स सब्सक्राइब करो ना गा कहत हे। तो संगवारी हो, जितना झन जुड़े हो तुमन ह सिन्हा जी ब्लॉग्स ला जाके सब्सक्राइब कर दो संगवारी हो, ठीक है। सिन्हा जी ब्लॉग्स ला जाके सब्सक्राइब कर दो संगवारी हो। जगदीश भारती, जगदीश भारती, स्वागत है भाई आपके। नहीं लिखा है। तो अच्छा, रबरी। रबरी। रबरी, हाँ। और ये कौन है? जान जनी हरे। आजकल आँखी मोर कमजोर होत जात जी, कंप्यूटर में बैठ बैठ के। हाँ, जान जानी, जान जानी जनार्दन, तररम पम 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 पम, एक ठो गाना। मैं जिला बालोद से हूँ, मैं शिवरीनारायण घूमने। आना ना भैया, भाभी जी के। हाँ भाई, बहुत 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 जल्दी आबो। वीडियो बनात हो कहा सिन्हा जी। बहुत बहुत धन्यवाद भाई सिन्हा जी ब्लॉग्स। दीपा कैवर्त्य, हाय, जय जोहार। संतोषी साहू, बाबू का करत हे भैया? तो संतोषी बहन, चल ठीक है, आपके रिक्वेस्ट एक बार मैं मान लेता हूँ, दिखा देता हूँ दादू ला। ये दे, एखर तीन ठो सब यहाँ मन आहे संगवारी मन हा, अउ एमन इतनी बजे टीवी देखत हे बहन। ये दे, हेलो कर दे दादू, दादू हेलो कर दे, दादू हेलो करो संतोषी मौसी को। हाँ, इधर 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 देख के बोलो, हेलो करो, हेलो कर दो। बंद कर, बंद कर, मत कर। कैसे हो कहा थे तो ठीक है ना हमन हा। और रीना सेन, जय जोहार दीदी भैया। रीना सेन बहन, बहुत बहुत स्वागत है आपकी। दीपक कैवर्त, बाबू को बताओ। क्या बताऊं भाई दीपा, दीपा बहन या भाई, का बताऊं, बता दे। अउ पप्पी रिएक्शन 420, कहाँ से है जी आप लोग? खैरागढ़ जिला से हैं भाई हमन भाई। पप्पी रिएक्शन 420। प्राची। प्राची कौन गांव के हरो? तो प्राची बहन हमन हा खैरागढ़ जिला से हन। दीपा कैवर्त, क्या सब, कौन गिर गए? हाँ, नायक जी मनिहारी, गाना के नाम है मोर फलानिन हा लाजवाब है। तो गाना थोड़ा सा लिख दो तो मैं गा दूँ भाई, लेकिन इसने गा कहो तो मोला याद नहीं यार। दिखे म चुक चुक, अउ का कहते जी? हाँसे म मुच मुच नखरा कमाल हे। अउ का कहते जी? मोर फलानी। मोर फलानिन हा लाजवाब हे। ठीक है संगवारी हो, कैसे लगिस कमेंट करके बताओ। और वाई के कुमार, जय जोहार भैया भाभी ला। तो जय जोहार भाई आप ला भी। शारदा निषाद, हाय भैया। तो शारदा बहन, बहुत बहुत स्वागत है आपके मोर लाइव वीडियो में। एसके गजपाल भैया, मैं पूरा हो गई, गाना गा भैया। तो एसके भाई, आप मन बोले रहो कि गाना गाओ दोनों जने ऐसे करके, तो भाई हमन गाना गा चुके हैं। अब आपके कमेंट आना चाहिए कि आप ला कैसे लगिस हे, कैसे जी? एसके भाई, प्लीज रिक्वेस्ट है हमर डाले कि एक ठो कमेंट कर दे, कैसे जी? शारदा निषाद, हाय भैया। दीपक, हाय शारदा निषाद। अब इसको कर देता हूँ, है नी? प्राची, मस्त गाना गाथो कहात हे। धन्यवाद बोल दे। धन्यवाद, धन्यवाद बहन, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद बहन। ते मोर जस गाना ला नहीं सुने हस बहन ते, कैसे जी? हाँ, ते जस गाना नहीं सुने हस बहन, नहीं ते अउ खुश हो जाबे ते ह। सिन्हा जी ब्लॉग्स, पिन करना भाभी, कैसे पिन करूँगा यार, पिन मैसेज। सुरेश ललिता, ऊ कतका होगा कहा, अभी सुनाहन भाई सुरेश। कितने टाइम आए लाइव वीडियो भैया? रीना सेन बहन, हमन ला 20 मिनट हो गए। हाँ। पप्पी रिएक्शन बोलत हे, का सब्जी बनाबे दीदी? कहा बता दे जी, का सब्जी बनाबे? का खाबे तेला ये बताही तब बनाहूँ जी। भिंडी बनने वाला संगवारी हो, पाँच भोंगरा कथे कि सात भोंगरा कथे, नहीं ते वाले सब्जी। कल वो बता देते संगवारी हो, हैं, लेकिन कल नहीं बना रही हूँ। हाँ। कल चना आलू सुबह के बचे रहिस न, तेने में खाइस। तही में निपटा दिस रे भैया, मतलब चाय बनाइस हे, चाय और चना आलू के सब्जी और रोटी। और रोटी बस। रोटी गरम गरम बना रहे हो। हाँ। पतला रोटी बना रहे हो। संतोषी साहू, बहुत बहुत धन्यवाद बहन, अच्छा लगिस। और कमेंट करते रहो संगवारी हो, कमेंट करते रहो, ज़्यादा से ज़्यादा कमेंट करे करो, ज़्यादा से ज़्यादा कमेंट करे करो संगवारी हो, अच्छा लगथे हमन ला। कैसे जी? हाँ। अब भाई मन से मैं दिल से धन्यवाद करत हूँ कि मोर लाइव में जुड़िस हे, है नी जी, हमला फुल सपोर्ट करत हो, ओखर ले मैं ना हाथ जोड़ दीजिए, ओखर बर ना हमन ना दिल से धन्यवाद करत हन। सागर भाई, एस के भाई, अउ कल जो विनोद भाई भी जुड़ी रहिस कथे, तो ओहू ला हमन धन्यवाद देवत हन, हमर बर इतना सपोर्ट करत हो आप मन ह, कैसे जी? अउ संगे संग संगवारी हो, आप मन ला भी हमन ला धन्यवाद कहत हन भाई, जो आप मन ह रोज हमर वीडियो ला देखत हो, है ना, लाइव ला देखत हो, शॉर्ट ला देखत हो, लॉन्ग ला देखत हो, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। भाभी भैया ला चिकन बना ले खिला दे। नहीं बहन, हमन गुरुवार के दिन नहीं खान, सोमवार के दिन नहीं खान। बुधवार और शुक्रवार को खाथन संतोषी बहन, हमन झूठ नहीं बोलत हन हमन, हाँ। नहीं खान। हाँ, बुधवार और शुक्रवार, है ना। लेकिन सोमवार और गुरुवार के हमन नहीं बनान। हाँ, शारदा निषाद, नाइस भैया, आपका गाना सुनते बहुत अच्छा लगा गाते। धन्यवाद शारदा बहन। का सब्जी खा? लाडू? दे, जाओ, दे, लाडू दे दे। सिन्हा जी ब्लॉग्स सब्सक्राइब करो ना जी। तो संगवारी हो, सिन्हा जी ब्लॉग्स ला सब जाके सब्सक्राइब कर दो संगवारी हो। हमन ला कथे कि अपन ला कथे? भैया। सब झन ला कहत हे संगवारी मन ला। सॉरी भैया भाभी, का हो गए संतोषी बहन? सॉरी भैया भाभी बोलत हे गोविंद सिन्हा, मोर वीडियो ला देखे ला करे जी। गोविंद सिन्हा भाई भी बोलत हे कि मोर वीडियो देखे करे से करके। तो हाव। हाव। तो संगवारी हो, गोविंद सिन्हा के वीडियो भी जाके देखना संगवारी हो, फुल सपोर्ट करो सिन्हा जी ब्लॉग्स। हाँ भाई सिन्हा। वो खत्म हो चुके हैं दादू, तीन ठो गइसे में पाँच। संगवारी हो, करी लाड़ू लाए रहो नहीं, तेला पूछत हे मोर भाई ह कि आठ ठो ल तही खा डरेस कैसे करके। तो संगवारी हो, करी लाड़ू ना मोला बहुत पसंद हे, लेकिन नहीं, तीन ठो ल दादू खाइसे अउ पाँच ठो ल मैं खाहूँ। ओला तो पूछे हूँ, ओला पूछे हूँ नहीं त नहीं खाऊँ ऐसे किहिस। राम पूजा ब्लॉग्स, हेलो दीदी एंड भैया। पूजा बहन, बहुत बहुत स्वागत है आपके सिन्हा जी ब्लॉग्स मोला। हाँ भाई, तो यही तनखा करत हूँ भाई सिन्हा भाई। रितु कौशिक, आपका शादी कब हुआ था भैया? रितु कौशिक बहन, तो हमर मन के शादी है 7 साल हो गए, 7 या 8 साल हो चुके हैं। रीना सेन, का सब्जी खाहू दीदी? तो और का सब्जी बनाबे भाभी कहात हे? एसके का बोला तो का सब्जी बनाबे इसी करके। तो एसके भाई, अभी बनाही आपके भाभी हा भिंडी सब्जी, सतभोंगरा या पाँच भोंगरा कहते नहीं छत्तीसगढ़ी में, वही सब्जी बनाही भाई। सिन्हा जी ब्लॉग्स, भात साग नई हे वो, हाँ, अहो मैं वीडियो बनाबो एक ठो भाई, सिन्हा जी ब्लॉग्स। संतोषी साहू, भैया दुर्ग कब आ रहे हो? तो बहन, बहुत जल्दी हमन ह दुर्ग आबो। आ सकथन, जाबो। जा सकथन। निरंजन साहू, दीदी ला दिखाना ते दीदी, दीदी आगे भाई निरंजन, है ना? आगे तुम्हार दीदी, हाँ, लड्डू धर के आए संगवारी हो। उतना खास नहीं लगे मोला। तो काबर खवात हस ते मोला? अउ लाए तो कुछ खोवा नहीं लाए, नहीं खाऊं का? तो संगवारी हो, कल जो रथ यात्रा हे, तो एकर सेती मैं अभी सिर्फ लड्डू बस धर के आए हूँ, लड्डू एकर सेती धर के आए हूँ, ताकि दादू ल पसंद हे। अउ कल जब जो भी लेना रही, ये खुदे जाही, तो एकर पसंद के आही संगवारी हो। इरफान लोन, आप कहाँ से हो? खैरागढ़ से ना। राम पूजा ब्लॉग्स, हेलो गजपाल एसके भाई, कल कोशिश करबे आए के। एसके भाई अउ गजपाल भाई से मैं रिक्वेस्ट करत हूँ कि कल जब आप मन ह आहू रथ यात्रा देखे बर पांडा के, है ना जी? अब वो भी ना भाई, मैं बतात हूँ, 10 बजे से 12 बजे के बीच में रथे रथ निकलथे। भगवान ह, तो 10 से 12 बजे के बीच आहू, जल्दी से भी आ जाहू, है ना जी? खाना पीना हमारे घर खा पी के निकलबो, ठीक है भाई? सागर भाई, एसके भाई बताहू, खाना पीना हमारे घर खाना है, फिर ओकर बाद नहीं, सीधा 10 बजे या 9:30 बजे यहाँ से निकलबो, 10 से 12 बजे वहाँ होथे, मतलब भगवान ह घूमथे, तेला देखना है। सुरेश ललिता, ललचात हो दीदी से कहाथे, बने बने दीदी, अन्य भैया राम पूजा ब्लॉग से। तो बने बने बहन, आप मन बताओ कइसे हो आप मन ह? साधन निषाद बोलत हे, कल काहे कर रथ यात्रा है भैया? रथ यात्रा जगन्नाथ रथ दूज बोलथे नहीं तेखर। आबो गजपाल संजी कहत वहा धन, स्वागत है भाई, स्वागत है सिन्हा जी ब्लॉग से, स्वागत है भाई। निरंजन साहू, मैं हर्षिता नाम है भैया, मोर पापा के नाम है निरंजन। अच्छा हर्षिता बहन, तो बहुत बहुत स्वागत है बहन आपके हमारे लाइव वीडियो में। सिन्हा जी ब्लॉग सब, हर्षिता पकड़ जी। पकड़ ले ना, हाथ दर्द है तो मोड़ा दे। संगवारी हो, पकड़ पकड़ ना हाथ दर्द दे देथे। और कौन? हाँ, शीतल साहू, शीतल बहन, बहुत बहुत स्वागत है। और भाई का है, का लिखे यार, एला कोई मतलब नहीं सन है। जे समझ नहीं आवे, रख के भी का करबा मन, किसे जी? जुड़े 75 झन, लेकिन एक भी कमेंट नहीं आते। शांत, शांत। अउ संगवारी कम से कम लाइक तो कर दो गा। आज 36 झन जुड़े हो सिन्हा जी ब्लॉग। जय जोहार भाभी कहाथे। जय जोहार भाई, जय जोहार। दीपक कुमार, जय जोहार भैया भाभी। दीपक भाई, बहुत बहुत स्वागत है आपके हमारे लाइव वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई। लाइक डन कहाथे। अच्छा पूजा बहन, है नी, बोलबो तब लाइक करबे ते, है नी, ऐसे तो लाइक होना नहीं है भाई, है नी पूजा बहन। लकेश्वरी मन्ना डे, हाय भैया। लकेश्वरी बहन, बहुत बहुत स्वागत है आपके हमार वीडियो में। पिंटू साहू, I love you भाभी। अमित कौशिक, कहाँ से हो आप? तो खैरागढ़ जिला से हन हमन ह। और अस्मिता कौशिक, जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया भाभी। तो जय जोहार बहन, अस्मिता बहन, आप धन्यवाद जुड़े हो ता। तो अमित कौशिक, अच्छा, वीरेश भोई भैया भाभी, तो धन्यवाद भाई वीरेश भाई, बहुत बहुत स्वागत है आपके हमारे लाइव वीडियो में। अस्मिता कौशिक, मौसम कैसा है आपके साइड? तो मौसम सुहाना है बहन, हमारे तरफ बहुत आप मन बताओ रीना बहन, कौन से टॉपिक में आप मन ला बात करना है? कुछ टॉपिक में बात करो भैया। तो का टॉपिक में बात करो बहन? आप मन जो सवाल पूछत हो, वही सवाल के हमन जवाब देत हन। टॉपिक में का, टॉपिक में हमन सीधा ब्लॉग बनाबो। दो तीन ठो टॉपिक है आप मन के, कि आप मन के लव मैरिज है कि अरेंज मैरिज, जो में बनाबो, है ना? जब का एक ठो जी। आज बनाना नहीं, काबर नहीं बनाए? कहाँ तक पढ़ाई करे हो कि नहीं, तो बहुत बताबो संगवारी, हमन कहाँ तक पढ़ाई करे हैं हमन ह। ठीक है। अस्मिता कौशिक, आप लोग की शादी लव मैरिज है या अरेंज? वही तो हमन, वही चलत हमन ह ब्लॉग बनाबो संगवारी हो। एला सीक्रेट रहन दो, आप मन ला भी मस्त मजा आही। कैसे जी? ठीक है संगवारी हो। और नायक जी मनिहारी वाला संगवारी हो, आप मन कहाँ कहाँ ले हो? तो बता दो संगवारी हो, नायक जी पूछत हे आप मन कहाँ कहाँ ले हो। रूपाली अन, हाँ दीदी आप कैसे हो बोलत हे, बता दीजिए। बढ़िया हन संगवारी हो मन। सागर साहू, सब्सक्राइब करो सिन्हा जी ब्लॉग ला, अच्छा अच्छा वीडियो बनाथे। तो संगवारी हो, सिन्हा जी ब्लॉग्स ला आप मन भी सब्सक्राइब कर देना, काबर के सिन्हा जी ब्लॉग्स भी एक से एक वीडियो बनाथे। तो जाके संगवारी हो ओकर चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो। सिन्हा राम पूजा ब्लॉग्स, मैं कोरबा से। चलिए, कब तो मैं संगवारी हो, पूछो सवाल के जवाब मैं दूहूँ। किशन तंबोली, जय जोहार भैया। मेरे आईडी है रूपाली। संगवारी हो, रूपाली बहन अपन आईडी बतात हे, तो आईडी में जाके आप मन ह क्लिक करू और देखू के दी बहन के वीडियो कैसे हे, अच्छा लगथे कि नहीं, कमेंट करके बताओ। सूरज भोई, जय जोहार भाई। जतिन, जय जोहार। योगेश्वर प्रताप, जय जोहार दीदी, जय जोहार भैया। नायक जी मनिहारी वाला, मैं शहडोल मध्य प्रदेश से लाइव में जुड़े हव। तो धन्यवाद भैया, आप मन जो हमर लाइव वीडियो में जुड़े ओखर लिए। खाना बना ले भाभी? अभी नहीं बनाए हव अस्मिता कौशिक बहन। सरवन ठाकुर, ठाकुर ही हर जहाँ तक। जय जोहार भैया। रीना सेन, दादू के बर्थडे कब हे दीदी? तो ओकर बर्थडे संगवारी हो 13 जुलाई, अभी आने वाला है मोर बेटा के बर्थडे, अगले महीना ही 13 जुलाई। 13 जुलाई मोर बेटा ला हो जाही 3 साल। बाबू हा टीवी देखत हे संगवारी हो, काबर कि यहाँ पास रखथन ना तो एकदम डिस्टर्ब करथे, मतलब बात वात करे नहीं दे, तो टीवी चालू करके थोड़ा देर बैठा देथन, बात कराथन, ओकर बाद फिर खेलथन ओकर साथ। मोनू, लव फ्रॉम महाराष्ट्र नागपुर। धन्यवाद भाई मोनू, नागपुर ला आप जो पसंद करथो। कहाँ से हो भाभी? हमन खैरागढ़ जिला से हरन। सरवन ठाकुर भाई, हाय दीदी। राजेश बैंड। ए जी, अमित के लड्डू ते मत खा, फिर खात हस ते। हाँ, लइका का लगाई। राम राम दीदी, उमेश ब्लॉग्स। तो राम राम भैया उमेश। क्यूट राहुल, ए दादा कहा रे। जय जोहार भैया राहुल, क्यूटेस्ट राहुल। जानवी साहू, जय जोहार बहिनी, अब्बड़ दिन बाद जुड़े हस जानवी। क्या कर रहे हो दीदी? मैं यहाँ आप मन से बात करत हूँ बहिनी, आप बहुत दिन में जुड़े हो। सागर साहू यूं कहत हे, जय जोहार दीदी। जय जोहार भैया। हमू ला लड्डू खवा ना दीदी। मैं नहीं लाए हूँ भाई, तो भैया ह ला हे, अब अपने ह झड़कत हे मनमाने ले। गीतांजलि साहू, जय जोहार दीदी। तो गीतांजलि बहन, जय जोहार। सागर साहू, पैसा नहीं है वो। अच्छा, वो मनाना है का भैया? ममता साहू, सागर भैया हट गया है क्या? लगत हे, मोला लगत हे हट गे भैया ह। क्यूटेस्ट राहुल, संगीता दीदी झाऊ कहत हे। झाऊ भैया। जानवी साहू, हाव दीदी। रिंकू कौशिक, हेलो दीदी, जय जोहार भैया। छबीला यादव, आज भैया कहाँ चल दिस भैया? भैया ओ दे हे जी, कस्टमर आहे ना, त ओखरे बर गे हे। विजय शर्मा, मेरे जवाब दो जल्दी से, इंतजार कर रहा हूँ। ए हा डबल में बोलत हे। नायक जी मनिहारी वाला, मोला छत्तीसगढ़ी म गोठ बात अच्छा लगथे। योगेश्वर प्रताप, काम ले मैं ह अभी आए हूँ तो लेट से जुड़े हूँ। छबीला यादव, आज भैया कहाँ चल दिस दीदी? आज भैया ह कहीं नहीं गे हे, कस्टमर आए हे ना पैसा निकाले ला, तो वही काम करे गे हे। आज क्या सब्जी बनाओगे दीदी? रिंकू कौन सा? वहाँ पे है बिस्तर में जा। मैं ह बनाहूँ संगवारी हो भिंडी सब्जी। नितेंद्र यादव, राम राम भाभी। तो जय जोहार भैया नितेंद्र। अंजलि वैष्णव, दीदी जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। किशन कुमार रजक, जय जोहार भैया। गोलू साहू, राधे राधे दीदी। राधे राधे। नहीं भाई, मोर ह नेट प्रॉब्लम नहीं है, आपके साइड होही तो होही, मोर साइड नेट प्रॉब्लम नहीं है, अच्छा चलत है, क्लियर आवाज़ भी आत है और जात भी होही। आप बस बोलत हो, बाकी मन नहीं बोलत है, मतलब हमर साइड नेट ठीक ठाक है। राम पूजा ब्लॉग, का सब्जी बनाए रहे दीदी? सुबह बनाए रहे बहन मैं ह भांटा आलू चना डाल के बनाए रहे, अउ छोटे वाले बड़ी डाल रहे हूँ, अदौरी बड़ी। हाँ, वही वाला हरे कि वो सीएससी वाला, सीएससी सेंटर वाला। मोर खराब है शायद। हाँ भैया, आपके हो सकथे, हमर तो अच्छा नेट चलत हे यार। कल ना नेट के प्रॉब्लम के वजह से हमर बंद नहीं होइस ब्लॉग, लाइव वीडियो ह। मैं नहीं रहिस के ना, ये मोबाइल में चार्जिंग नहीं रहिस हे, तो झट से बंदे हो गिस हे। हाँ, क्यूटेस्ट राहुल भाई, बरी बना रहे हैं, छोटे वाले दाल बड़ी। अंगराज धीवर, जय जोहार भैया आप ला। दीदी, तुमन कोन गांव रहिथो? हमन रहिथन संगवारी हो, खैरागढ़ जिला से दूर हे हमर गांव ह, 13 किलोमीटर। आप मन कहाँ के हरव? हमन पाड़ादह क्षेत्र के हरन। अगर आप मन पाड़ादह जान डरे हो, त फिर पहुँच गए समझो। तुहर डहर पानी गिरत हे नी दीदी? हमर डहर नइ गिरत हे दीदी, वो राम पूजा ब्लॉग हे ना, ओखर नाम बरी हे कहत हे। अच्छा, मस्त दिखत हस वो कहत हे। अच्छा, मोर साड़ी के रंग मस्त हे, अइसे बोलत हो। ए रंग अब्बड़ कन हे बहिनी मोर कना। तीन चार ठा, इही रंग तीन चार ठा हो गे हे। त ओकरे सेती नहीं, एला घर पहिने बर निकाले हूँ। भैया कहाँ गे हे भाभी? ओ ह पैसा निकाले हे जी, पैसा निकालत हे। कियोस्क सेंटर वाले हरे ना। तनु सारथी, जय जोहार भाई या बहन जो भी हो। राम पूजा ब्लॉग हंसत हे। हाँ, मैं ना अभी साड़ी कलेक्शन बनाहूँ संगवारी हो, तो आप मन जाके ना मोर ब्लॉग ला देखो, ठीक है? मैं बनाने वाला हूँ साड़ी कलेक्शन। कोन कोन रहथो दीदी? हमन अभी गांव में अभी तीन झन हन संगवारी हो, मैं, अन्वित के पापा और अन्वित। अंजलि वैष्णव, ठीक करे हस दीदी, महिला मन में इसनेच होथे। हव, हमर डहर पानी गिरत हे। शैलेंद्र कश्यप, हव भाई, हमर डहर भेज दो भाई, हमर डहर एको पानी च नइ गिरत हे। सुरेंद्र टंडन, मुस्कुराहट मस्त हे तोर वो कहत हे। धन्यवाद भैया। प्रियंका साहू, कहाँ से हस दी तें हा? मैं हा खैरागढ़ जिला के हरों संगवारी हो। राम पूजा ब्लॉग, हव दीदी, इंतजार रही, डालने वाला हूँ जल्दी। अस्मिता कौशिक जी, जांजगीर चांपा नहीं आते हो क्या भाभी? अभी जाने वाला रहेन बहन, पर कुछ कारण से नहीं जा पाए। बालचंदन साहू, ओ तोर सासू माँ नइ हे का दी? नहीं, नहीं हे, ओखर ना 2019 में ही डेथ हो गए हे। बालचंदन साहू, बालचंद्र साहू भाई नहीं है। शैलेंद्र कश्यप, ओके। आज़ादी यादव, भाभी बहुत अच्छा लगत हस आप लोग का वीडियो। धन्यवाद भैया जो पसंद करत हो मोर वीडियो ला। अनीसा, हेलो दीदी, तो जय जोहार बहिनी। अंजलि वैष्णव, तै मोर कमेंट म कतेक सुग्घर हंसे हस दीदी। धन्यवाद। नहीं ते सही बात हरे, हमन ना जैसे साड़ी दो तीन कलर हो जाथे ना नया नया ह, तो एक ठन घर निकाल के पहिन लेथन, उसने चलथे हमर मन के। मैं जयपुर से हूँ, प्रियंका साहू। धन्यवाद बहन जो हमर वीडियो ला आप जयपुर से देखत हो। रुचि सिन्हा, आप लोग कहाँ से हो जी? हमन खैरागढ़ जिला से हन। रिखी टोन्स, दीदी गुड इवनिंग। गुड इवनिंग। इंद्राक्षी की जुबानी, कहाँ से हो दीदी? त हमन खैरागढ़ जिला से हरन बहन। आज़ादी यादव, मैं भी नो हव भाभी, बहन हरव कहत हे। भाई नो हव, ठीक हे बहन, आप बहन मतलब आप लड़की हरव तो बहन ही बोलहूँ। गोलू साहू, अच्छा, आप बेमेतरा जिला से हरो भैया गोलू साहू। बहुत बहुत धन्यवाद भैया, मोर जो लाइव वीडियो में जुड़े हो आप ह। रुचि सिन्हा, अच्छा, वहाँ जाना पड़ा, रथ यात्रा निकलता है। जाही कल, जाके वीडियो बनाही संगवारी हो, कल के वीडियो में आप ला देखे ला मिल जाही। सुरेंद्र टंडन, मैं सारंगढ़ जिला से हूँ। धन्यवाद भैया जो सारंगढ़ जिला से आप जुड़े हो। अंजलि वैष्णव, दीदी कवर्धा नहीं आओ तुमन। अभी एको बार जाना नहीं होय बहन कवर्धा। शैलेंद्र कश्यप, कभी दल्ली राजहरा आए हो दीदी? नहीं, कभी नहीं गए हन भाई, हमन इतने दुरिहा दुरिहा भी कहीं नहीं गए हन। अस्मिता, जय जोहार बहन। दिग्विजय ठाकुर, जय जोहार भैया। रीमा वर्मा, भाभी हमारा भी सपोर्ट कीजिए। हव। नमिष्का साहू, जय जोहार बहिनी। राजेंद्र मरावी, अभिषेक, सुरेंद्र टंडन, मोर संगवारी हो, एके झन ही भी लड़का बस एके झन हवे। सुरेंद्र टंडन भाई, आप पूछत हो ना, तो मोर एके झन बेटा हे अभी। राजेंद्र मरावी, जय जोहार। अस्मिता पानी घड़ी, कहाँ से हो दीदी? तो खैरागढ़ जिला से हन बहन। नमिष्का साहू, भैया कहाँ हे? ओ दे भैया आवत हे। लक्ष्मी साहू, जय जोहार भाभी, मैं रायपुर जिला से हूँ। राज गौतम, हाँ। धन्यवाद भैया जो आप मन 20 रुपया दान करे हो। कल आप मन 20 रुपया गुपचुप खाए ला आ जाहू, हमर यहाँ रथ यात्रा हे। जेन जेन ला आना हे आ सकथो। चाय नाश्ता हो गे क्या दीदी? नहीं, अभी यहाँ चाय नाश्ता नहीं करन भाई, सुबह बस करथन हमन ह। सेवा जोहार भैया भाभी। तो प्रेमलाल ध्रुव भाई, जय जोहार। अंजलि वैष्णव, सावन के हरियर चूड़ी पहिली ले पहन डरे ह दीदी, मस्त दिखत हे। हाँ, अभी बहुत बहुत पहिनव जी, एकदम कम कम ही है। इससे अच्छा थोड़ा ज़्यादा पहनबे ना तब ज़्यादा अच्छा लगता है। सावन में मस्त आथे। मैं सावन भर एक महीना ना पूरा हरा चूड़ी पहनथों। अभी आषाढ़ हे, सावन भर अउ लेहे पड़ही। अंजलि वैष्णव, राम पूजा व्लॉग हंसत हे। राज गौतम 20 रुपये दान करे हे। हाँ? 20 रुपये लागे हे। अरे मेरे भाई, अरे मेरे भाई राज गौतम भाई, बहुत बहुत धन्यवाद यार। धन्यवाद भाई, धन्यवाद भाई, धन्यवाद यार। अरे भाई, दिल से धन्यवाद, 20 रुपये डाले, बहुत अच्छा लगे भाई। 20 के 20,000 बन जाएगी काली काली। 20 के 20,000। और जल्दी से सवाल पूछो संगवारी हो के हमर आज के लाइव वीडियो ले यहीं पे समाप्त करें। उहू ल बताओ आप मन ह। और कुछ कमेंट हे आप मन के, कि आज के वीडियो हो गए बस इतने तक? अस्मिता कौशिक, आप लोग कौन कौन रहते हो भाभी? हमन तीन तिगाड़ा काम बिगाड़ा रथन। रितु कौशिक, दीदी तोर काय? मोर बेटा हा ना 3 साल होने वाला है बहन अभी। रितु कौशिक बहन, गोलू साहू, आपके घर को दिखाओ ना। होम टूर वाले ब्लॉग डले हे संगवारी हो, 30 मई के डले हे, आप मन जाके देख सकत हो। हाँ। 30 मई में डले हमर घर के होम टूर करके डाले हैं। अंजलि वैष्णव, नहीं दीदी, तोर करा गोठ बात अच्छा लगथे, अइसे कहे। धन्यवाद बहन। सुरेश ललिता, बाबू के नाम बताओ ना। ओकर नाम है अन्वित कोष्टी। क्रिस्टेस्ट राहुल भाई, स्वागत है यार, स्वागत है। बहुत देर में जुड़ गए कब? का बहुत पहले जुड़े हो। अच्छा, ठीक है भाई, मैं अभी आता हूँ। राम पूजा ल कथों, अइसे कथे अपने। काला बोलथों, अइसे के कहत रहिस हे। अच्छा। सुरेश ललिता, हाय, जय जोहार भैया। ये दे अब्बड़ पूछत रहे, ये दे आगे। कौन, सुरेश भैया? हाँ, सब्बे झन पूछत रहिस। अच्छा, संगवारी, थोड़ा सा काम आ गे रहिस हे, मैं बताया हूँ, अपन सीएससी सेंटर चलाता हूँ, तो थोड़ा सा काम आ गे रहिस हे, तो चले गे रहेंव मैं, हाँ, काम करे बर। जय जोहार दीदी। एक उत्तरा, स्वागत है बहन, एक उत्तरा। और दिलीप गोंड, जय जोहार दीदी, तो जय जोहार। सुरेंद्र टंडन, बलाबे हो दीदी, बेटा के तोर। ओके भाई, स्वागत है भाई, स्वागत है, स्वागत है। का हाल चाल है? सब बढ़िया भाई, क्यूटेस्ट राहुल भाई, आप मन के मया दुलार। ध्रुवंशी, है ना? जय जोहार भैया, भाभी, जय जोहार भाई मेघनाथ भाई, बहुत बहुत धन्यवाद आप मन जुड़े। कहाँ से हरो जी तुमन? खैरागढ़ जिला से भाई, एसएसके। विजय राठिया, बहुत बढ़िया। धन्यवाद भाई, धन्यवाद। अंजलि वैष्णव, आप मन के काम हमेशा अच्छा चलत रहे भैया। धन्यवाद, धन्यवाद बहन अंजलि बहन, धन्यवाद। आशीर्वाद दियो खलिए। रीमा वर्मा, मेरा भी सपोर्ट कीजिए। तो संगवारी हो, जाके सब रीमा वर्मा ला सपोर्ट करो संगवारी हो, जाके ओखर चैनल ला सब्सक्राइब करो, ओखर वीडियो देखो संगवारी हो। राजपूत, लाइव में लोग जोड़ते हैं, उसका व्यू का पैसा मिलता है। पता नहीं, हमला अभी तक से मिले बारे में नहीं जानकारी। अभी तक से तो हमला नहीं, लेकिन नहीं मिले, जहाँ तक नहीं भी मिले। नहीं मिलथे, लेकिन एकदम एकदम ज्यादा देखथे ना तो मिलथे, इसने नहीं। नहीं, नहीं मिले बोल। 400 लाइव के नहीं जुड़े जी। देखिए, तो ज्यादा नॉलेज नहीं है ना, तो बारे में है ना कमेंट। कामिनी राजपूत, लाइव में लोग जुड़ते हैं तो उसका व्यू का पैसा मिलता है। हाँ, सही बात बोला था कामिनी बहन, आप मन ला नॉलेज है आप लोग। हाँ, एसएसके बने जोड़ी है भैया जी। धन्यवाद भाई एसएसके। क्यूटेस्ट राहुल, तुमन मोला भुला गए हो? नहीं भाई, भुला गए, ऐसा मतलब बोलते आप मन भूल गए हो, आप मन कहाँ घूमत हो? कौन? सुरेंद्र टंडन, सब्सक्राइब करे हो दीदी मैं। धन्यवाद भाई सुरेंद्र भाई, बहुत बहुत धन्यवाद भाई। और सब्सक्राइब करे के साथ साथ रोज सुबह कन 6 बजे मैं यहाँ डालता हूँ शॉर्ट। ठीक है, वो लेडीज से हुई। तो सुरेंद्र भाई, मैं यहाँ रोज सुबह 6 बजे डालता हूँ शॉर्ट, और ना दोपहर को 12 बजे डालता हूँ लॉन्ग वीडियो। तो जाके सपोर्ट करो संगवारी हो, सिर्फ सपोर्ट, मतलब सब्सक्राइब करनी होय, ठीक है भाई सुरेंद्र भाई। और गोलू साहू दीदी, आप लोग बेमेतरा जिला में आओ, मैं घुमाने, आप लोग से मिलना है। आओ भाई गोलू भाई, बहुत जल्दी आबो। कंचन साहू, कितना पैसा मिलता है यूट्यूब से? तो बहन, अभी तक से तो 1 रुपया मिले नहीं है। एक झन भाई है 20 रुपये, 20 रुपये डाले हैं भाई। एक दिन एक झन भैया 170 रुपये। हाँ, 170 रुपये दिस हे, तो ऐसे 190 रुपया हो गया। हाँ, मया दुलार इसने देवत हे। ठीक है, हमन छुपा नहीं संगवारी हो, काबर छुपाबो भाई, तो मन तो हमरे फैमिली हरो, किसे जी? हाँ, तो कहाँ छुपाबो भाई? 170 रुपया, 190, 20 रुपया, 190 रुपया। 190 रुपया कमाए हैं संगवारी हो, आप मन के आशीर्वाद मया दुलार से। मया दुलार। हाँ, सुरेंद्र टंडन, ओके भैया। और कमेंट करते रहो संगवारी हो, मजा आथे कमेंट पढ़े में तुमन के मोला। अंजलि वैष्णव, आओ दीदी भैया, कभी कवर्धा में भोरमदेव के ब्लॉग डालो। हाँ बहन, जरूर आबो अंजलि बहन, बहुत जरूर। प्रमोशन किया करो आप लोग, फुल पैसा मिलता है भैया। प्रमोशन हमला अभी तक से मिले नहीं है भाई, प्रमोशन हमर अभी तक मिले नहीं है। चैनल तो अच्छा खासा हो गया, हमारा इंस्टाग्राम है, 16,000 हो गए हैं, 16,000 फॉलोअर्स हो चुके हैं, लेकिन फॉलोअर्स अभी एक भी नहीं मिले हैं, मतलब कैसे जी? कंचन साहू, दीदी विनोद भैया मन ला कितना मिलथे? अरे भैया, तो विनोद भाई मन ला ही पूछ सकते हो, हमन का बताबो भाई। क्यूटेस्ट राहुल, गूगल पिन नहीं आए हे का अभी? नहीं आए हे भाई, क्यूटेस्ट राहुल अभी। नहीं, नहीं आए हे। गूगल पिन नहीं आए हे अभी हमन के। सुरेंद्र टंडन, आप दोनों बहुत अच्छा हो भैया। धन्यवाद भाई, धन्यवाद सुरेंद्र भाई। करीना राठिया, हेलो जी, तो हेलो बहन। माही पटेल, हेलो बहन। कहाँ से आप मन संगवारी, आप मन जुड़थो नहीं तो एक ठो कमेंट भी करे करो कि हम यहाँ से जुड़त हन ऐसे करके, है ना जी? मस्त लगथे कि यहाँ से हमार देखते हैं जैसे कि दिलीप गौड़। अभी वन शपथ पहले CIMS Bilaspur आए, रेखा दीदी। हाँ। यार, कैसे जान रे दिलीप भाई? हाँ, दिलीप भाई गे रहे हूँ, अभी फिर जाने वाला हूँ। अभी फिर जाने वाला है। संगवारी वाला मन पूछथे, बिलासपुर आवे त बताबे, बताबे। हाँ, तभी हमन जाने वाले संगवारी हो। तभी हमन ह जाने वाला। हाँ, शनिवार को। हाँ। शनिवार को जाबो तो जेन जेन मिलना अंजलि वैष्णव, हाँ, आने वाला हूँ। छोटे कोनी, बड़े कोनी? बड़े कोनी। बड़े कोनी। बड़े कोनी साई मंदिर के पास में आ जाना संगवारी हो, जेन जेन मिलना बिलासपुर वाले में। अभी जाने वाला हूँ संगवारी हो बिलासपुर। कौन कौन हरो बिलासपुर के? ठीक है संगवारी, तो बिलासपुर ठोको लाइक, भैया। ठोको लाइक संगवारी। नहीं। ओ सुसु कर डरिस, कहाँ करिस सुसु रे? संगवारी हो, हमर दादू के संगवारी आए, नहीं तो हम घर जाता नहीं सके बतात। अंजलि वैष्णव, अरे बहुत अच्छा दीदी। हाँ, तो जेन जेन संगवारी मन हा बिलासपुर में अगर मिलना होही तो बड़े कोनी आ जाओ संगवारी हो, साई मंदिर के पास। आरती साहू, हाँ बिलासपुर के हैं। हाँ, तो संगवारी हो, जेन जेन ले मिलना होही, है ना? हमन एक बात बता देथन संगवारी हो, हमन कोई बहुत बड़े क्रिएटर नहीं हरन, हमन इसने छोटे मोटे क्रिएटर हरन। फिर भी अगर आप मन ला मिलना होही तो आ जाहू, हमन ह बिलासपुर आने वाला हन शनिवार को। कंचन साहू दीदी, कभी महासमुंद आहू तो बताओ। हाँ बहन, कंचन बहन, अल्लाह रखा, अस्सलाम व रहमतुल्लाह। ए भाई, आप लोग का जोड़ी बहुत अच्छा है, बहुत बहुत धन्यवाद। पायल यादव, हाय, तो पायल बहन बहुत बहुत स्वागत है। प्रेमलाल दुर्वे, मैं नागाबुड़ा जिला गरियाबंद। ओके भाई, बहुत बहुत स्वागत है आपके। अंजलि वैष्णव, मैं कवर्धा के हरूँ, लेकिन पढ़ाई के नाम से यहाँ बिलासपुर में हूँ। तो बहन, अगर आप ला मिलना होही अपन दीदी से, तो आप मन आ सकथो, है ना जी? माही पटेल, कांकेर आए हूँ दीदी। ओके बहन, आराम से जाना बहन, घर जाना रहिता माही बहन, ठीक है। अंजलि वैष्णव, कितना समय आहू भैया? बता दीजिए कितना समय आबो। तो संगवारी हो, अभी कोई एकदम टाइमिंग फिक्स नहीं है, लेकिन आबो जरूर। हाँ। आबो तो इसी लाइव आबो तो आप लोग पता चल जाए। क्यूटेस्ट राहुल बोलत हे, मैं कोलकाता के हरों मगर अभी रायपुर में हूँ। वाह भाई, क्यूटेस्ट राहुल एक से एक पंच मारथस ते। कंचन साहू, दीदी मोला भी मिलना है दीदी, आहू ना कभी महासमुंद। हाँ बहन, हाँ जरूर आबो जरूर। आरती साहू, आरती साहू, आप बहुत अच्छे लगते हो। बहुत अच्छे लगते हो कहाथे, धन्यवाद बोल दीजिए। विक्की राणा, हर मुश्किल का सामना हंसकर करो, क्योंकि हंसने वाले की कभी हार नहीं। हाँ भाई, एक से हमन हंसाबो ऐसे के बीड़ा उठाए हन भाई, और आप मन सपोर्ट करत हो, ओकर बर हमन ह धन्यवाद देवत हन आप मन ला। हमन एको बार कांकेर नहीं गए हन बहन। माही पटेल, आप लोग कांकेर आए हो क्या दीदी? रुपेश सिन्हा, कहाँ से हो? खैरागढ़ जिला से हन भाई। खैरागढ़ जिला। दादू आजा रे। चमेली ध्रुव, हाय दीदी एंड भैया। तो चमेली बहन, बहुत बहुत स्वागत है आपके। दिलीप गौड़, मैं तोला सिम्स में देखे रहे हूँ, बात करूँगा, सोचा मैं पहली बार देखा, लेकिन होगा या नहीं। अच्छा दिलीप गौड़ यार, ओखर से बात करूँ कि बता दीजिए। महेंद्र जीजा के संगवारी हरवा। अभी महेंद्र भाई जीजा के ओखर माँ खत्म हो गई भैया, आप लोग पता भी हो। हाँ, सही बोलत हो भैया। अंजलि वैष्णव दीदी, आप मन के पूरा सरनेम का हे? तो अंजलि वैष्णव, एकर पूरा सरनेम बता दीजिए। मोर पूरा सरनेम कोष्टी। संगीता कोष्टी तो है। प्रेमलाल धुर्वे, अभी क्या सब्जी बनाओगे भाभी, बता दीजिए। भिंडी रमकेलिया। हाँ, चमेली धुर्वे, कहाँ से हो भैया आप? तो खैरागढ़ जिला से बहन चमेली धुर्वे। और सुनैना साहू ब्लॉग, आप मन कहाँ से हो दीदी भैया? तो हमन खैरागढ़ जिला से बहन। दिलीप गौड़, हाँ दीदी। रुपेश सिन्हा, बैंक वाला हरस का जी पांडा दा। अरे भाई रुपेश सिन्हा, पहचान रहे सुनते यार। अरे रुपेश सिन्हा। कहाँ के हरस भाई रुपेश सिन्हा? पांडा के होही ना, पांडा के ही हरे वो। राम पूजा ब्लॉग। हाँ भाई रुपेश भाई, पांडा से ही हरों मैं, हाँ। मतलब पांडा बैंक में बैठथों मैं, हाँ। लाइव ह बंद हो गइस। हाँ। रूपा। लाइव बंद नहीं होइस जी, हमर ना मोबाइल में रिचार्ज ए नहीं रहिसे का, चार्जिंग खतम हो गइसे। हाँ, मतलब शिवम ठाकुर, चार्जिंग अचानक खतम हो गया संगवारी हो। जय जोहार भैया भाभी, जय जोहार बहन। सरवन ठाकुर, हाय। बरी अउ आगे का कथे? बरी अउ आगे। सुनैना साहू ब्लॉग, आप मन के कास्ट क्या है दीदी भैया? बता। कोष्टी हरे हमन संगवारी हो, कोष्टी, ओबीसी, अन्य पिछड़ा वर्ग। लछना से आज देवांगन के अंतर्गत में आथन, लेकिन देवांगन नो हरे, अच्छा, लछना से हरेश भाई। अच्छा, रुपेश ठाकुर, कैसे हो भाभी आप? बढ़िया हन भाई। आनंद, का लिखे? आनंद प्रभा, आनंद प्रभा सीजी नाच पार्टी। धन्यवाद भैया, जो आप सीजी नाच पार्टी वाले हैं, जुड़े हैं। आओ, बोलत हो कि हम पिपला कुंठा, का लिखा है? पिपला, पिपला कुंठा। हाँ, पिपला कुंठा ही तो है। प्रेमलाल दुर्वे का अच्छा ब्लॉग बनाते हो दीदी, धन्यवाद भैया। सुरेंद्र टंडन बोलत हे, प्रेमलाल ध्रुव, हमर बेटा के फोटो दिखाओ दीदी। सब्जी हमर घर भी बने हे कहत हे। सुरेंद्र टंडन, बेटा का फोटो दिखाओ दीदी। फोटो का दिखाऊँ, स्वयं आही तो दिखाऊँ भैया आपला। सरवन ठाकुर, कौन से जिला से हो आप? खैरागढ़ जिला। खैरागढ़ जिला से, खैरागढ़ जिला से। भाई बहन चले गए का? हाँ, वो कब के चले गए। अच्छा। तो इतना लंबा नहीं जुड़ सके ना मैं। काम धाम। सुरेंद्र टंडन, हाँ, तो हम मन हाँ। तो ठीक है संगवारी हो, जय जोहार। आज के ब्लॉग यहीं तक रही संगवारी हो। फिर कल हमन जुड़बो संगवारी हो 6 बजे, अउ हो सकी त कल माफ भी कर दूँ, काबर कि कल रथ यात्रा हरे, तो लाइव दिखा सकबो तो दिखाबो संगवारी हो। हाँ, दिखाए के कोशिश करबो आप मन ला। तो सुनो संगवारी, एक मिनट, सुनो संगवारी हो, 10 से 12 बजे के बीच में आप मन तैयार रहू। तैयार रहू कल। हो सके तो यात्रा वाले लाइव। हाँ, तो बड़े बड़े क्रिएटर मन भी है, हमन मन साथ जुड़ सकथे अगर रिक्वेस्ट करबो भाई मन ला त, है ना। और साथ ही साथ आप मन ला जगन्नाथ भगवान के दर्शन भी करे मिलही। तो संगवारी हो, 10 से 12 बजे के बीच में हम हो सके तो लाइव हमन आ सकते हैं संगवारी हो, ठीक है। हाँ, तो तब तक के लिए आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कल फिर आप मन हा, 10 बजे जुड़ जाहू दिन में। ठीक है संगवारी हो। कल हो सके दिखाई। हाँ, तो बाय बाय संगवारी हो। धन्यवाद, जय जोहार। 86 झन।